अलामकुम स्टूडेंट्स उमेदु आहे सभु ठीकु सां हूंदा ॿीहर स्टूडेंट्स मां असां लाइ बि चयो हुजे ऐं इहो मुंहिंजो यूट्यूब चैनल आहे जंहिं ते तव्हांखे हर क़िस्म जी इंफॉर्मेशन मिलंदी रहंदी आहे अहिड़े ई तरीक़े सां अॼु मां तव्हांजे लाइ म्युनिसिपल ऐं टाउन ऑफिसर जे हवाले सां करंट अफेर जंहिं मेजर पोर्शन आहे उहो चवंदो म्यूनसिपल टाउन ऑफिसर जी पोस्ट हुजे या आईबीए जी हुजे आई पी एस एखर जी या इंटेलिजेंस ब्यूरो असिस्टेंट डायरेक्टर हुजे या एस एफ हुजे या एफ आई असिस्टेंट डायरेक्टर हुजे इंस्पेक्टर इंवेस्टिगेशन हुजे कस्टम इस्पेक्ट हुजे त करंट अफेयर्स अहिड़ो कोशन आहे जेको टेस्ट में ईंदो रहंदो आहे या वर्ल्ड जनरल नॉलेज त अहिड़े हिसाब सां

त जीअं इंस्पाइरेशन मिले त अञा अहिड़ा सुठा वीडियोस ठाहींदा रहूं त पंडोगा पेपर जे हवाले सां जो फर्स्ट क्वेशन आहे उहो आहे अकार्डिंग टू पंडोगा पेपर पाकिस्तान पाकिस्तान इज़ द फिफ्थ लार्जेस्ट बायोग्राफ प्रॉपर्टी इन लंडन पाकिस्तानी सो यहाँ पे पाकिस्तानी होगा ठीक है पाकिस्तानी थी तो पंडोगा पेपर के मुताबिक पाकिस्तानी जो पंबर लार्जेस्ट बार पॉपर्टी या लंडन में फिफ्थ नंबर से ठीक है पॉइंट यहाँ कम जी से कुछ ना असो है पंडोगा पेपर कदम पब्लिश थो तो टे अक्टूबर ब हज़ार वी सोरहीं एकवीह ते ठीकु आहे उनखां पोइ इहो आहे त जेको पंडोगा पेपर आहे इहो केर कंहिं माना पब्लिश कयो हुयो आई आई जे आई सी आई जे जो फुल फॉर्म छा आहे इहो बची सघे थो इंटरनेशनल कॉमेटी ऑफ इंवेस्टिगेशन जर्नालिस्टिस ठीकु आहे त इहो जेको इदारो आहे आई सी आई जे इहो पंडोगा पेपर अञा पब्लिश कयो हुयो अॾे टे अक्टूबर ॿ हज़ार एकवीह ते ठीकु आहे ने

त मां सोचियो जेके बि पंहिंजा ॿाहिरि आहिनि सभिनी खे फ़ाइदो पए उन हिसाब सां मां तव्हांजे लाइ हीउ रिसर्च करे बाक़ी सिक्यूस तां ऐं डिफरेंट न्यूज़पेपर्स मां ऐं डिफरेंट वेबसाइट्स को तां कोश्चन खणी आयुसि ऐं तव्हांजे लाइ महिनत करे वीडियो ठाहियो आहे अगरि तव्हांखे बिल्कुलु सम्झि में आयो आहे वीडियो ऐं सुठियूं शयूं लॻियूं आहिनि